संगी हो, ये वीडियो म हमन सुरता करथन हिंदी सिनेमा के ही मैन धर्मेंद्र के जीवन यात्रा। धर्मेंद्र के जन्म 8 दिसंबर 1935 के पंजाब के लुधियाना जिला के साहनेवाल गांव म होए रहिस। ओकर पूरा नाम धर्म सिंह देओल रहिस और पिता किशन सिंह देओल स्कूल के हेडमास्टर रहिन। धर्मेंद्र के करियर 1960 म दिल भी तेरा हम भी तेरे से शुरू होइस। शुरुआती दिन संघर्षपूर्ण रहिस, कई फिल्म म असफलता मिलिस। फिर 1965 म फिल्मफेयर टैलेंट कंपटीशन म हिस्सा लेके सेकंड रनर अप रहिस। ओकर हिट फिल्म म शोले, फूल और पत्थर, सत्यकाम, चुपके चुपके और मेरा गांव मेरा देश प्रमुख हवय। शोले के डायलॉग "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना" सहित अब्बड़ अकन डायलॉग अमर हो गे। ओकर अलग स्टाइल म जाबाज तरीके से बोले गए संवाद आज भी अब्बड़ पॉपुलर है। ओकर योगदान बर 1997 म लाइफटाइम अचीवमेंट अवार्ड से सम्मान करे गिस। 89 वर्ष के उम्र म ओकर निधन हो गिस, फेर हिंदी सिनेमा म ओकर नाम अमर रहि गे। जय जोहार।